अस्सलाम वालेकुम प्यारे दोस्तों, कैसे हैं आप सब। आपने आ के दो हरफ़ी अरकान की कहानी तो सुन ली। आज हम आ के दो हरफ़ी अरकान बनाना सीखेंगे। तो चलें दोस्तों, मेरे साथ मिल के पढ़ें। ब आ बा, प आ पा, त आ ता, ट आ टा, स आ सा, बा पा ता टा सा, ज आ जा, च आ चा, ह आ हा, ख आ खा, जा चा हा खा, द आ दा, ड आ डा, ज आ जा, र आ रा, दा डा जा रा, ड़ आ ड़ा, ज आ जा, य आ या, ड़ा जा या, स आ सा, श आ शा, स आ सा, ज आ जा, सा शा सा जा, त आ ता, ज आ जा, आ ग आ गा, ता जा आ गा, फ आ फा, का आ का, का आ का, ग आ गा, फा का का गा, ला आ ला, मा आ मा, न आ ना, ह आ हा, य आ या, ला मा ना हा या।